अच्छा लगिस हे। अच्छा लगिस हे। अब भैया आप बताओ भैया। खेती किसानी करबे नहीं करे मोर भाई। खेती किसानी नहीं करे? दुकान बताओ ना भैया। अरे कार्तिक खेती किसानी करबे नहीं करे मोर भाई। हाँ, वो है। हाँ, वो पूरा करे उधर। उधर करे? हाँ। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आए हूँ छत्तीसगढ़ी फिल्म देखे बर मोर छइयां भुइयां 2 बिलासपुर के 36 मॉल में। और देख सकत हो संगवारी हो, आज हमन दोनों कोई आए हैं फिल्म देखे बर। और देख सकत हो ये हरे सिटी मॉल के नज़ारा। तो अपन वीडियो बने संगवारी हो, मैं आप मन ला छत्तीसगढ़ी फिल्म मोर छइयां भुइयां 2 के मैं आप मन ला रिव्यू में बताहूँ कि फिल्म में कैसे का है। तो अपन वीडियो में बने रहा। ये देखा संगवारी हो, मैं आप मन ला दिखात हूँ बिलासपुर के मॉल, जेकर नाम है 36 मॉल। ये देख सकत हो, ऐसे कुछ दिखथे भाई, यहाँ के बहुत खूबसूरत नज़ारा हरे यहाँ के। संगवारी हो, सभी दर्शक मन के यहाँ पे लाइन लगे, अभी हम मन जाबो सब मोर छइयां भुइयां 2 देखे बर। तो देख सकत हो कि ओकर देखे बाद हमन यहाँ के रिव्यू लेबो लोग मन से, फिल्म कैसे लगिस हे। संगवारी हो, जौहर भीड़ है मोर छइयां भुइयां 2 ला फिल्म देखे बर, लोग मांग देखत तो पूरा खचाखच भीड़ है, पूरा हाउसफुल चलत है। हमारे बिलासपुर के 36 मॉल बिलासपुर में लगे पिक्चर है, देख सकत हो पूरा लोग बाग मन इकट्ठा हो गए हैं। ये देखा अभी ये वाले में हमन जाबो देखे बर। सब पिक्चर देख के निकलत हे बाहर, तो हमन रिव्यू लेबो कि फिल्म कैसे लगिस हे लोग बाग। भैया, कैसे किताब मतलब भैया, कैसे पिक्चर कैसे लगिस हे? मस्त लगिस हे भैया। कैसे पिक्चर भैया? एक नंबर है। हाँ भैया, बताओ कैसे पिक्चर भैया? अच्छा लगिस हे। आओ बुझा दे। हाँ भैया, बताओ पिक्चर कैसे भैया? फर्स्ट क्लास है। हाँ भैया, बताओ भैया, अच्छा लगिस भैया? हाँ। देख सकत भैया, जौहर भीड़ है बिलासपुर के 36 मॉल में, सब मोर छइयां 2 के दिखत हे। हाँ भैया, कैसे पिक्चर भैया? अच्छा है। अच्छा लगिस हे। सब अच्छा अच्छा कहत हे। और भैया बताओ पिक्चर कैसे लगा भैया? बहुत बढ़िया भैया। गाने कैसे लगत हे? बहुत बढ़िया, सब अच्छा। तो भैया वो वाले फिल्म, ये फिल्म का अंतर है भैया? इसमें अच्छा है। ये अच्छा है, वो पहले अच्छा रहिस हे? वो भी अच्छा है, ये भी अच्छा है। हाँ, नहीं, अच्छा है। और जी कैसे लगा वाला पिक्चर? बहुत जगह। काकर अच्छा लगिस, सलमान कुरैशी के, दीपक साहू के एक्टिंग? दोनों को। दोनों का अच्छा लगिस। और भैया बताओ कैसे पिक्चर आप मन ला? कैसे पिक्चर मोर छइयां भुइयां 2? बढ़िया रही। तो एमा के गाना वाना आप मन ला अच्छा लगिस? अच्छा लगिस। अच्छा लगिस हे। कई तगड़ा, कई खतरा। तो पूरा पैसा वसूल है। जबरदस्त। बहुत बढ़िया लगिस। बहुत बढ़िया। एक नंबर लगिस। आप पूछे थे भैया, मैं से आप कौन से लगा थे? हाँ भैया, कैसे पिक्चर भाई? जबरदस्त, एकदम मस्त मूवी, फर्स्ट क्लास। फर्स्ट क्लास है। सुपर। सुपर। कैसी एक्टिंग भैया? हाय गाइस। हाय गाइस। हाय गाइस। दीदी, आप लोग कैसे पिक्चर है? कैसे पिक्चर है? अच्छा लगिस, एक्टिंग कैसे लगिस हवे? अच्छा लगिस। अच्छा लगिस हे। हाँ भैया, आप बताओ भैया। खेती किसानी करबे नहीं करे मोर भाई। खेती किसानी नहीं करे? दुकान में बताओ ना भैया। अरे कार्तिक खेती किसानी करबे नहीं करे मोर भाई। हाँ, वो है। हाँ, वो पूरा करे उधर। उधर करे? हाँ। पिक्चर देखो दीदी। हाँ भैया। कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा भैया, सुपर एकदम। तो पहली जो मोर छइयां भुइयां रहिस हे, अउ एमा दोनों में का अंतर है? ये नए फेस बने भैया, और ज्ञान के साथ भी बने, संदेश दे चुके हैं। तो एमा के एक्टिंग कैसे लगिस आप मन ला? बहुत अच्छा भैया। अउ अनुज शर्मा कमी लगिस हे का पिक्चर में? हाँ, थोड़ा लगिस हे भाई। लगिस हे? काबर वो अलग अंदाज में रहिस हे। हाँ। एक्टिंग अच्छा करे हे। गाना में कैसे लगिस आप मन ला? अभी के हिसाब से मतलब बहुत अच्छा है। अच्छा लगिस हे। बहुत अच्छा पिक्चर। अच्छा लगिस हे। तो एमा के कहानी कैसे वो पिक्चर, ये पिक्चर ले? बहुत अच्छा है। अच्छा लगिस हे। और एमा गाना कैसे लगिस हे? गाना तो सुपर हिट है सब। गाना सुपर हिट है, मजा आ गिस हे। तो हमन पिक्चर देख के निकल गए हैं। तो पिक्चर तो कैसे लगिस? मोला अच्छा लगिस हे। का अच्छा लगिस हे? पिक्चर अच्छा लगिस हे। का संगवारी हो, ये रहिस हे छइयां भुइयां 2 फिल्म के रिव्यू। आप मन ला कैसे कैसे कमेंट करके जरूर बताहा। तो वीडियो लाइक करा, नवा वीडियो में एक जगह वापस।